मां सिंध सिंधु अची सजाई दोस्तों जो अमड़ खीर मदाई। तंबूरे जी तारुन में रत जा फुड़ा, तंबूरे जी तारुन में रत जा फुड़ा, कुआरे हथन में लोह जा कड़ा, वेड़ा वतन जा बि वीरान आहिन, पंहिंजा बचन लाइ परेशान आहिन। फिक्रे सैयद बाहे दफन थी वयो, लाल झंडो बाहे कफन थी वयो। इश्क जी हर गलीअ में कबर था ॾिसूं, रोज़ मारुन मथां नऊं कहर था ॾिसूं। चंद्र सूरज का पुछ मूं मोहन दड़ो, उहा सुहिणी संभारा ऐं कच्छ ते घड़ो। हाणे तहज़ीब सिंध जी थी उस में सड़े, केरु आहे जो सिंध लाइ करे ऐं लड़े। हिकु सैयद ई सभु कुझु ॿुधाए वियो, हिकु सैयद ई सभु कुझु ॿुधाए वियो। सिंध जा सूर सभ खे सुणाए वियो। नीर नारीअ जे अख मां किरिया के कचा, कांव कारा खणी विया असांजा बचा। को बि नाहे जो सिंध लाइ लड़ियो कोन आ, को बि नाहे जो सिंध लाइ कड़ियो कोन आ। हाणे पाणी बि नाहे जो दरिया सुॾके, ऐं दो बि नाहे जो खलजीअ सां अटके। चयो सच मंसूर मारियो वियो, किताबनि लाइ ठटो बि साड़ो वियो। चयो सच मंसूर मारियो वियो, किताबनि लाइ ठटो बि साड़ो वियो। भला ॾोह ॾाहर जो कहिड़ो हुयो, कयो अरब तंहिंसां जो जहिड़ो हुयो। ख़ुदा जी कयो सिंध खे सोनवा, ख़ुदा जे कयो सिंध खे सोनवा। असांजो त कुझु बि वयो कोन आ, असांजो अब्द बि पढ़ी था सघूं, मोहन जी मिट्टी सिंगे था सघूं। हिकु राजा गलियुनि में पियो घुमंदो हुयो, ऐं दरावड़ जूं दाहूं बि ॿुधंदो हुयो। पुराणी सदीअ में त फीथा फिरिया, पुराणी सदीअ में थे फीथा फिरिया। कॾहिं कंहिं दरावड़ ते गेरा तड़िया, 6-7 सहेलियूं ईंदियूं हुयूं, सिंधुअ त पाणी भरींदियूं हुयूं। अॼु दरिया दाहूं करे थो पियो, अॼु वारी बाहूं भरे थो पियो। अॼु मकलीअ जी अख मां था ॻोढ़ा किरन, अॼु सिंध जा सपूता था सूली चढ़न। पुछो था दुश्मन सां ॿियो केरु आ, पुछो था दुश्मन सां ॿियो केरु आ। नस्ल नाहे ॿियो को पंहिंजो पीर आ। करे माउ असांजो सो बदकार वा, करे माउ असांजो सो बदकार वा। असां वटि असांजो ई गद्दार वा। भिटाईअ जे बेतन जा मुआफ़िज़ मरी विया, भिटाईअ जे बेतन जा मुआफ़िज़ मरी विया। ॼण तारीख़ जा के हवाला सड़ी विया। सॼी सिंध मक़तल जो मैदान थी वई, जमुना सिंधुअ लाइ परेशान थी वई। पुछूं था जे सिंध लाइ त साड़िया वञूं था, पुछूं था जे सिंध लाइ त साड़िया वञूं था। वतन जी गलियुनि में ई मारिया वञूं था, वतन जी गलियुनि में ई मारिया वञूं था। साकिब बलोच। तारीख़ में लिखे को मयारी, धरती जो हारी, कंदो हर को उन खां